बच्चों, साल भर पढ़ाई करे के बाद अब पारी आ गे परीक्षा देवाए के। सर, परीक्षा दे के पारी आ गे, लेकिन साल भर पढ़ाई होइस कहाँ? लॉकडाउन के बाद दाई टीवी देखत रहिसे, बाबू भात रांधत रहिसे, ये दोनों चक्कर में हमन के पढ़ाई फेल खा गे ना। अरे सर, हमारी तो मम्मी टीवी भी नहीं देखती थी और खाना भी नहीं बनाती थी, फिर भी हमारी पढ़ाई टॉपर हो गई। अरे सर, ते कहाँ ये घन चक्कर मन के पाछू में लगे हस? ते ह पेपर बांट अउ परीक्षा शुरू कर। तोला भारी जल्दी हे पेपर दिवाए के। हाँ कर भाई, पास हो गे। मैं तो पास होके अगले क्लास में चल जाहूँ। तुहर मन जैसे कुकुर असन मजनू से तुम्हर पीछा छूट जाही। अरे भाई बांदरू, भाभी ने तेरे तो तोता बोल कर नफरत कर दिया यार। अबे छोड़, जान दे यार, बिना बेइज्जत होए कहाँ मिलथे काकरो प्यार। अउ कथे ना, जंग और इश्क में सब जायज हे। अरे भाई बांदरू, अब भाभी पास होकर अगले क्लास में चली जाएगी तो अरे दा। अबे ते अब फिकर मत कर, मैं नकल करे के पूरा इंतजाम कर चुका हूँ। अब तो हमला फेल काकरो बाप घलो नहीं कर सके। त मैं सबो झन के टेबल में पेपर ला रख दे हूँ। 2 घंटा के समय हे, सब झन आराम आराम के साथ पेपर ला बनाहू, कोई भी प्रश्न ला खाली मत छोड़हू, ठीक हे? एक भी नहीं छूटे सर। त मैं अब बैठत हूँ, तुमन अब पेपर ला लिखो। देख, एक काम करथन, मैं पहले लिखहूँ, ओकर बाद में तोला लिखे दूँ, ठीक हे? सर, बांदरू चीटिंग करत हे। का? अब मोर रहते हुए चीटिंग कोनो कैसे कर सकत हे रे बाबा? अब नहीं सर, ये लैला झूठ बोलत हे। सर, ये ह ना हमला पास हो नहीं देखना चाहत। हाँ, एक नंबर की लबरी हे। अबे साले, भाभी हे रे वो तो। ओला ते लबरी बोले के तोर हिम्मत कैसे होइस रे? अबे बांदरू, ये मारा पीटी वाला काम मत किया करो यार यहाँ पर तुम। अरे ठीक हे सर, पूरा साल ते हमला खड़ा होके पढ़ा, अब परीक्षा होथे त ते बैठ जा। अगर सर बैठही त मैं खड़ा हो जाहूँ। खड़ा होए में सर ला तकलीफ हे, तोला का तकलीफ हे? ता बदने में तकलीफ हे, तब को बाबा ठीक हे क्या? सर ला का तकलीफ हे तेला मैं नहीं जानों। अगर सर बैठही त मैं खड़ा हो। का? तोर कर का सबूत हे कि हमन नकल करबो कहिके? सर, ते एकर हाथ चेक कर, एकर हाथ में पर्ची। का? हाथ में पर्ची लुका के चीटिंग करत हे, वो भी मोर रहते हुए? दिखा बे मोला। आलू, गोभी, मुनगा, धनिया, मिर्चा, पताल। ये का बे? एमे तो साग भाजी के नाम लिखा हे रे। अब वो सर, काली ना दाई ह बाजार से साग भाजी मंगा रहिस ना, ये उही वाला पर्ची हे। अच्छा, तो आगू कुछ लिखा हे, राहेर दार, उरीद दार, मसूर, एमे दार के नाम लिखा हे बे। सर, काय दाई ह ना दार घलो मंगा रहिस ना, ये ओकरे बारे में हे। ये ह झूठ बोलत हे सर। तुमन अब ऐसे नहीं मानो, अब का किया जाए? रुक, एक काम करथन, बबली के जगह में लैला ल बिठारथन अउ लैला के जगह में बबली ल बिठारथन। कैसे बेटी लैला, ठीक हे नहीं अब? हाँ, हाँ, अब ठीक है सर। अरे भाई बांदरू, तेरी तो किस्मत खुल गई, भाभी आज तेरे बगल में बैठेगी, अगर मौका मिले तो भाभी की मांग भर देना। अबे साले, कागज कलम है मेरे पास, सिंदूर लेकर नहीं बैठा हूँ। अरे तो फिर उसे टिक करने देना। हाँ, ये कर सकता हूँ। आधा घंटा से मैं तोला देखत हूँ, कुकुर मन जैसे एती तेती झांकत बस हस, लेकिन ते ह उत्तर लिखत का नहीं हस? अउ काला लिखूं मैं? साले तोर सूरा असन शकल ला देख के तो मोर, मैं पागल। अउ काला लिखूं मैं? साले मोर तो लिखे के मनेच नहीं करत हे। अरे भाई बांदरू, मेरे सवाल का जवाब देना। जापान की राजधानी क्या है? लिख, जापान के राजधानी। सर, बांदरू ह बबली ला जापान के राजधानी बतात हे। का? कैसे बे? नहीं सर, बांदरू ह बबली ला जापान के राजधानी बतात हे। वो ह पूछही तहाँ फिर ते ओला बता देबे? नहीं सर, मैं कभूच नहीं बताऊँ। अबे बबली, एक घाव ते मोला जापान के राजधानी पूछत रेहेस ना, एक बार तो ते मोला टोक देस, लेकिन दोबारा मत टोकियो, समझ गए? दोबारा मत टोकियो। अब मेरे भाई बांदरू, मैं थमा दूँ, मैं थमा दूँ, कि जापान की राजधानी क्या है, मैं थमा दूँ। लौंडा समझदार होत। सर, अब हमन शांति से पेपर बनाबो, अब ते आराम के साथ सूत जा। अबे बबली, मैं तोला नकल बना के लाय ल कहे रहेंव ना, चल अब ते मोला दे ना, साले इतना मार पड़ही तोला बदरी मार। ये रोगहा तोतरा ल समझा दे, नहीं तो धर के इतना पीटहूँ, इतना पिटाई पीटहूँ, तेकर गाल लाल बाल हो जाही। अब ते काबर भड़कत हस वो? सर, ये रोगहा तोतरा मोला लव लेटर लिखे। Love letter? हाँ, लव लेटर? Love letter? हाँ सर, लव लेटर लिखे। ए ले, तहूँ देख। अबे साले तोतरा, मैं तोला नकल लिख के लाय बर कहे रहूं, ते ये लव लेटर लिख के हस रे। अब नहीं मेरे भाई बांदरू, मैंने तो नकल ही बनाए थे। मिल साले ते मोला बाहर, फिर मैं तोला बता, खोपचा में तोर कुला लाल निकाल दूं, तब बोलबे ते मोला। ठीक, बदल में मेरे भाई लव लेटर लिख रहा था। तय लगता है पति ज्यादा बदल धोता है। अच्छा, ऐसे का लिखे तोर भाई हरे, जेला लैला देख के एकदम भड़क गए? सर, अरे कन पढ़ तो, का लिखा है लेटर में? अरे डर्रात कार हस जानेमन, दिल दे दे मोला दे हटके। अब छत्तीसगढ़ के लौंडा ले मैं हवों जरा हटके। तोर होठों से गाली और तोर गाल के लाल लाल लाली। लाली मैडम। का होवत हे इहाँ? या मैडम, सर तोला लव लेटर लिखे के प्रयास करत हे। का? ते मोला लव लेटर लिखबे? रुक, मैं तोर अभी शिकायत करे जात हूँ। अरे नहीं मैडम, नहीं, नहीं, नहीं। अबे साले तोतरा, तोर भाई के लव लेटर के चक्कर में तो अपन के मन के काम तो बन गे रे बाबा। अब लिख गटर सटर। जय जोहार, राम राम संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो सिर्फ आप मन के एक मनोरंजन मात्र रहिसे संगवारी हो, कि संगवारी हो, हमन भी स्कूल लाइफ में ऐसे मस्ती सर मन संग करत रहेन या फिर आप मन भी करत हो, तो एला आप मन ह अन्यथा मत लुहू संगवारी हो। और वीडियो कैसे लगिस ओला कमेंट बॉक्स में आप मन जरूर बताया करो यार। और आप मन के मया दुलार हमेशा थोड़ा से सपोर्ट बनाए रखे करो यार। और छोटे मन ला जय जोहार, बड़े मन ला प्रणाम। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। बस ऐसे ही आप मन ला हंसाए गुदगुदाए के भरपूर हमन मन के प्रयास रही। जय जोहार।